विनंती देणो। आपण दी शब्द नारायण हाक मारा आणि कार्यक्रम सुरुवात करा। कोनी का? जय गणराव जय गणपती। आजो, आजो, जल्दी आजो। गुरु ईश्वर सिंह मारो तुकारी। तो राम नाम सत्य छ, आई जको करा कळच इनंड्या, शेवटेर दन कळच। जना सारी वेळ आपणे कंती चली जावच, जना उ जको रामेर नामेर अर्थ कळच। ये मनक्यान विसर पडतो जारो छ काळेनुसार। जना ईश्वर सिंग बाबा एक जाग काई के लागे, राम जोशी। काई दुनियाती काम बंदा। काई के लागे संत लोक, राम भजो श्री राम रे, काई दुनियाती काम। ई राम नाम सत्य जको ई शेवटेर दन कळच, जेन अंगाडी कळगो, ऊ संत बणन बेसगो, आज ओ नामेरो जय घोष चालच। हे राम भजो श्री राम। जब लग आशा हो, तब लग निराशा। भाई बंद तारे कुटुंब कबीला। काई के लागे गोपचंद भेनोई? भाई बंद तारे कुटुंब कबीला, कोई आयेनी काम। म्हणजे जन्म मळो आणि आपण मरणो एकलेन छ, पण आपण पण जाता जाता काई सोबत ले जायेर छ? भगवंतेरो नामेरो साठा करन ले जायेर छ, तो आंग हिसाब यावो छ। राम जोशी राम। करणी कर्यो तो तर जायो बंदा। गुरु ईश्वर सिंह बापू केरो। पण संत लोक आहे केदेन चलेगे, कारण काई केलागे एक जाग, देवाचिया द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अरे, वेळे माईती वेळ काढन जर आपण काही सेकंद दिने पवित्र परमात्मा नाम स्मरण किदे, तो सोपे मावो. कारण पद आपण काई करायचं, कुणाचे नेमी आलो जालो. काई केलागे आता ताणी न ब्या। पुन्हा छेनी भिया आणो जाणो, आपण ए सृष्टी माई पामण छा आणि आपण एकलेन जायचं। कोनी कर? आपण सारी संसारे वासू सारी जमाना भरन मर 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 करू कराचा आणि शेवटे पण फक्त पवित्र परमात्मारो आठवण रच की भगवान म काई करो तो बा सारी जमाना भरन। पुन्हा छेनी भिया आणो जाणो। 1,84,000 योनी आहे जीवंत। पण मानव असो एक प्राणी छ ओ माई, कोण सारी समजत। गौंदरी तांडो किम छ, भिंगोल तांडो किम छ, हाई फक्त मनख्यान समजत। बाकी जीवने माई केनी समजेनी। પછી भगवानेरो नाम कहा कळेनी बा। पुन्हा छेनी बडे भाग्यती मळो होय जीवन छ मेरे प्यारे भाईयो। तो पण ये जीवन कुकाई जगेर छा आपण। संत लोक कुकाई जगन चलेगे। ये आपण जर आपणे बंजारा समाजेन सेवालाल महाराजेरो जन्म न व रमेश भ्या, तो ये नामेरो अर्थ कोनी कळ्यावा। रामराव महाराज असे थोर संत येन चलेगे, ईश्वरसिंग बाबा असे थोर संत येन चलेगे। संत कृपा झाली म्हणून इमारते फळाली। संतेर आपणे समाजे कृपा हुई, कारण आपण लमानीती बंजारा केन लगे लोक। आचे आचे क्लास 1 अधिकारी बनगे आपण, का बनगे? संत कृपा आएगी आपणे पर। पुन्हा छेनी पछी जीवन जगेरो केन कळो रमेश भ्या? संतेन कळो। सेवालाल महाराजेन कळो, रामराव महाराजेन कळो, ईश्वरसिंग बाबान कळो, शिवचरण बापून कळो, लक्ष्मण चैतन्य बापून कळो। का कळो की भाई संसार सारी झूठो छ, नाम मात्र खरो छ। कारण काई केलागे एक जाग, हरी नाम सुमरन। उल्लेख किदे रमेश भिया। हा। हरि नाम सुमर नर पायो। म्हणजे येन फक्त मनख्यान कळो के लागे ई नाम। हा। हरि नाम सुमर नर पायो। हरि नाम सुमर नर पायो। तो ये भजन सांभळन स्वर्गवासी ये बापूरे मोठे चिरंजीव प्रेमदास मोहन राठोड, ओनोर साथोसाथ पूनम सरपंच चव्हाण, एनोवडीती 101 रुपया बहुमान आयो। प्रेमदास मोहन राठोड एनोवडीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। ओनोर साथोसाथ राजू मोहन राठोड, बापूर दुसरे नंबरेरो बेटा, एनोवडीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। आणि नानू रेखा चव्हाण, नानू रेखा चव्हाण, ये बापूर मोठे साळ, एनोवडीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो ई संत लोकून नाम कळगो। कारण वो आज भगवानेर पगे कन जान बेसे, वो नामे मात्र ताकद छ रमेश भ्या, भाटा तरन चले गे। तो तम हम सुद्धा तरन। काय के लागे रमेश भ्या? मानव रत्न असो एक हिरा, प्रेम पाना फोडो ओन जरा, चंचल छ ई मन। तो ई मन जको चंचल छ, येन ताबेम ले। हरि नाम सुमरन। तो ई हरिनामेरो जको महत्व संत लोकून कळगो, का कळगो को वनून गुरु आछो मळगो। जीवनेम जको रमेश भ्या गुरु गरज रच, जना मार्ग लागच, कोनी का? मनक्यान कुणसो ही कानी व। पण गुरु चावच, याडी बाप तो जन्म दे दिने, ये सर्वप्रथम गुरु छ। पण मार्ग बतावे वाळो एक गुरु चावच, कोनी का? कारण काय के लागे एकदा मारो तरन जाय वाळो भी गुरु, हा। गुरु चावच। मारो गुरु मन वाट वतायो। दिने, धन्यवाद, धन्यवाद। हा। शेकू आडे एनोरीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वनोर साथोसाथ सुनील पांडू चव्हाण एनोरीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वनोर साथोसाथ सुभाष मोहन चव्हाण एनोरीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो जीवने माई गुरु आवश्यक छे। मारो गुरु मन वाट। कोई जे मायारो सागर छे ई संसार, ई सारी झूठो छे, ई केन कळो झूठो छे तो ई संतेन कळो। हा। पण संत काई किदे, आपणोन मार्ग वताळे। कि भाई ये मार्गेन जायो तो तमने सुख मळे करन। हा। मारो गुरु मन वाट। ये भजन सामळन रमेश मोहन नाईक एनोरीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। अशोक रेवा चव्हाण एनोरीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। नामदेव रूपा चव्हाण एनोरीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। आणि नंदू तुका सीताराम चव्हाण, हा, सॉरी, हा, नंदू तुळशीराम चव्हाण एनोरीती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वनोर साथोसाथ गुलाब अंबरसिंग चव्हाण एनोरीती 21 रुपया बहुमान दिने। वनोर साथोसाथ उत्तम बाबू चव्हाण एनोरीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। वनोर साथोसाथ पांडू भीमा चव्हाण एनोरीती 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद, धन्यवाद। तो जीवने माई जको गुरु आवश्यक छे। हा। याडी बाप जन्म देत छे, पण आपण बारक्याती मोठो करच, शिक्षणेन मेलच शाळा माई, ऊ शिक्षण देवाळो, ऊ विद्यार्थीन कलेक्टर बणावाच, ऊ विद्यार्थीन देशेर पंतप्रधान बणावाच, राष्ट्रपती बणावाच, अतरी ताकद जो गुरु माई। वसोज ई मार्ग छे। ये माई जर जीवने माई जर एक संत रूपी गुरु मळगो, तो ये नामेरो अर्थ कळ जावच। मारो गुरु मन वाट। अंधारे माई जको, आपण माया मोहे माई जको ढकलला कोनी का? पण ई चारी मनक्या फसतो, फसतो, फसतो चल जावच। तो वन गुरु जर लागो, तो वो गुरु बचा लागो। कोनी का? कारण वो गुरुन वंदन करणो लागो। मारो गुरु मानवा। तो पण वो गुरुन मोठो का के लागे जो बया? गुरुन मोठो भगवानेती, आधी दर्शन पुंडलिकाचे आणि नंतर विठोबारायाचे। आपण जर पंढरपुरेन गे तो पहिलो संतेरो दर्शन होत आणि नंतर पछो गुरुरो। अरे भगवान।